अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। गोल्ड स्टूडियो। ए जान का हलवा हो? अच्छा बा, अब तू बतावा कब तक छुप छुप के मिलल जा? चला कहीं भाग चले के। तू हर घर के सामने घर बा, बस यही बात के डर बा। छुपे चोरी तू हमसे मिलेलू, ई बात आस पास सबके खबर बा। ई बात आस पास सबके खबर बा। कैसे भाग के करे के शादी, कोई रास्ता न आवत नजर बा। कौना गाड़ी में बैठ के चले के, नहीं आडी ना दस टर बा। नहीं आडी ना दस टर बा। अब ज्यादा सोचो मत, प्यार कैलो और डेरात बाड़ा। भाग पागल, ये गलत बात बा। हमनी के दोनों लोग बदनाम हो जाएगा। तू बंगला में रहे वाली, हम लइका गरीब के घर से। तू हर बाटे हाईले बल के खर्चा, बोला पैसा जुटाई हम कैसे? बोला पैसा जुटाई हम कैसे? सब रिश्ता नाता टूट जाई, जब गलती करब जाई से। कहीं रहे के घर ना मिली तो सादा जिंदगी बितावे के कैसे? सादा जिंदगी बितावे के कैसे? अरे पागला, भागे वाला अपना सोचेलन थोड़े न। अच्छा तो तू डरा मत, तू हमरे बाड़ू और हमरे रहबू। ठीक बा। तो हर पापा के पता चली तो जाके थाना में केस कर दी है। तो के घरे बुला के ये जानू, हमरा के उजेल भेज दी है। हमरा के उजेल भेज दी है। सब गौवा तो हंसी उड़ाई, सारा इज्जत माटी में मिल जाई। जरा तू ही बताओ ये जानू, अब कैसे के भागल जा।